आपण जर अंगारे कन हात शेकेनी राजभ्या। शेके। अंगारे कन जर हात शेकेनी, घणो समाळन शेकणू लागस। वा, वा। दर्शक कन लेगे तो। हा। कारण बापू तोन देखू, तो देखेर माई समाधान छ। वा। बापून देखे तो समाधान वाटच। आज येरपेक्षा वेगळो काही भजन चावच काही तमेन? एवढी तमार पुटेला र। हा। भगवाडीले वामन भगवान छ। वा, वा, वा। भगवाडीले वामन भगवान छ। भगवाडीले वामन भगवान छ। भगवाडीले वामन भगवान छ। बापू तारो बोले अमृतेरी धार छ। वा, वा। बापू तारो बोले अमृतेरी धार छ। बापू तारो बोले अमृतेरी धार छ। बापू तारो बोले अमृतेरी धार छ। राजू बोलो लेंगी बापूरो अवतार छ। वा, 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 वा। राजू बोलो लेंगी बापूरो अवतार छ। राजू बोलो लेंगी बापूरो अवतार छ। अरे वजायवाळा। राजू बोलो लेंगी बोले अवतार छ। अशा प्रकारेती समाजेरे माई बापू आपणे सारू अवतारी छ। बापूजीरो अवतार आयो छ। वा। पण कना जाणजो, छाणजो, पच मानजो। मानजो। आपण जाण रे। हाव। छाण लिदे। हाव। अब माना। माना। बापूर वातेन अमलेर माई लावा। बापून माने जे कोई नवल छेनी। जरूर। सांभळो, बापून माने तो नवल छेनी। जरूर। पण बापू काई कछ वोन माना। वोन मानणो लागच। वा, वा, वा। बापू तार बोल जर मुंडेर माईती शब्द जर निकळे बापूर मुखेरे माईती। हावनी। जसो काही अमृतेर धारेर वर्षा वेरी। वा, वा। हो। बापू तार बोल तो अमृतेर धार छ। शाबास। अशा प्रकारे बापूजीर वाणी छ, बापूजीर बोल छ। करताणी बापूजीर व्याख्या हम तमारे समोर मांडे आणि वो विचार तम ध्यानेर माई लो की बापू काई छ। काई छ। हो। हाव। कारण हानु वो सोना याडीरो, सुरा बापूरो, दोईरो एक विचार र। वा, वा। हो। जत एक विचार रच, वोत असे अवतारी जन्मेन आवच। जरूर। कारण आपण बी आपणे घरेर माई एक विचार रखाडा। वा, वा। आपण बी आपणे घरेर माई एक विचार रखाडा। रखाडा। आणि विचारेर महत्व छ। वा, वा। करताणी, हो, अशा प्रकारेती बापूजीर याडी आणि बापूर एक विचार करन बापूजी जन्मेन आयो। आपण बी आछे विचार रे तो आपणे पेट असे आछे आछे बालबच्चा जन्मेन आये। आय, आय। हानु केता आवच काई? आपणे पेट आय नी। कशेन आयो? आपण जकोणी आप श्रावण महिना छ करन ठीक छ राज भ्या। काई केर छ तोन? हो। हॅलो, ये चालू विषय पर सौभाग्यवती नेहा योगेश आढे, रेवाळ परतूर, येनु सामती 51 रुपया। ओरे साथोसाथ निकिता मुरलीधर राठोड आणि मनोज मुरलीधर राठोड येनु सामती 51 रुपयार बहुमान छ, धन्यवाद। युवराज भीमराव चव्हाण येनु सामती 101 रुपया, नरसिंग बालू जाधव येनु सामती 21 रुपया, अर्जुन आढे ढोकमाळ कारभारी येनु सामती 101 रुपया, मुन्ना बाबूराव राठोड येनु सामती 101 रुपया, गुलाब चव्हाण येनु सामती 51 रुपया, सुखलाल राठोड येनु सामती 101 रुपया, वाघोबा जाधव येनु सामती 51 रुपया, सचिन सुदाम राठोड येनु सामती 21 रुपया, सौरभ सुदाम राठोड येनु सामती 21 रुपया, रेशमा शिवाजी चव्हाण येनु सामती 21 रुपया, गंगूबाई सुदाम राठोड येनु सामती 21 रुपया, माया शिवाजी चव्हाण येनु सामती 21 रुपया, योगेश लक्ष्मण राठोड येनु सामती 51 रुपया, रणजित लक्ष्मण राठोड येनु सामती 51 रुपया आणि पांडुरंग सारडा रेवाळ आष्टी येनु सामती सुद्धा 51 रुपयार बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। करताणी, हो, अशा प्रकारेती वो याडीर आणि बापेर एक विचार छ। याडी बापेर आछे विचार छ। जरूर। जना आछे बालबच्चा जन्मेन आवच। आवच। हो, आवच कोनी मामा? आवनी। आवच रे। हो। काई जे झिंगा बंदराए बंदरी बुमला खावच। हावनी। वोर पेट आसे सुपुत्र जन्मेन आवच। हाव। आसे सुपुत्र जन्मेन आवच। लेकेर कामच रेनी वोन। जरूर। आसो सुपुत्र रोजू कती पिलेन सुतरच पच। हावनी। कोनी काई? जरूर। कती पिलेन साब सप्ताह छ करन ठीक छ मस्त श्रावण मास आणि ये तांडे माई कोई दारू पेवाळ छेनी, एकही छेनी बाई। धुंडे तो एक बी लाभेवाळ छेनी। लाभेच नी, आलेला देखली तो मग। कोनी काई? हा, वा, एक आते बरोबर दिठे तांडेर भारत पाटी लगा मेले जो तांडा व्यसन मुक्ती। पूर्ण तांडो व्यसन मुक्ती छ। आलेला देखली तो मग। हा। कोपरा माई आन हुबरताच कळगो मन। तांडो व्यसन मुक्ती म्हणजे एकही पियेनी। आतेर एक लोक दारू पियेनी। वासच लेनी बरोबर। आतेर 90% लोक माळकरीच मामा। सेज माळकरीच, बाई मनक्या माळकरी। आतेर महिला मंडळ माळकरीच। हाव। आतेर पुरुष मंडळ माळकरीच। आतेर नानक्या नानक्या छोरी छचापर माळकरीच। आतेर कतरी कतरा माळकरी। ए, हानू काई छे जा मामा। आता ओच खायनी तो कतरी कतरान कती मळाळोच। हानू काई छे रे। हाव। पण तांडो आतरा भाविक छ। एक नंबरच बाई। तांडो आतरा सत्वेरो छी। हाव। करतानी दोई जणारो रे विचार बायो। करो सुखेरो संसार। बोल, बोल। पति पत्नी रो रे विचार बायो। विचार। दोई जणारो रे विचार बायो। करो सुखेरो संसार। दोई जणारो रेणु विचार बाईये। करो सुखेरो संसार। वर एक हेडफोन जा मेलो सर। कारण दोई जणारो रेणु विचार, घरेर मा एक विचार चाय। एक विचार चाय। जर एक विचार रच, हाव। जर एक मत रच, जरूर। ओरच जगेर माई पत रच। पत छ पत। जर घरेर मा एक मत छ, और खेतेम खत छ। हो, ओरच जगेर माई पत छ। करन भजन केरो छ। वा। दोई जणारो रेणु विचार बाईये, करो सुखेरो संसार। एकमेके रेणु विचार बाईये, करो सुखेरो संसार। हमार दोई जणार एक विचार छ। तमार दोई जणार एक नंबर विचार छ। मस्त एक विचार छ। हावनी। एक दन घरेर बाटी खावानी। खावनी, कशेन खाव? लोकुर बापेन छोडानी। तम रोजच बाटी बाहेर खारच, काकून सदर तार मालक। हम जर 1 कुंटल भरो घऊ लिदे। लिदे। दोडेक वर्ष जातो हे हम। काकून जाव तुमने 1.5 वर्ष। तम भीक मांगी मुकायच छो नी। ज्यादा दन काही पण। मिनाम एखाद दन खाते हो घर। मिनाम चार दी दन घर खावा। हा बा। लोकुर घरेरच खाते हिंडाचा। हा, खा खान तो। ये हमारो विचार छ। जरूर। का छ? एक विचार छ करनच मस्तच मामा। हा, विचार। एक विचार छ करन गजभोर गाडी फेरारे। हा। एक विचार छ करन बापूजीन, हमारे अप्पालाल बापून। वा। दोई जणा घरती गे हम। गे, गे। कत गे? थेट। तुळजापूर गे। तुळजापूर गे। अन वते ती जान लाय। वा। अब उनुर गाडी मस्त फरारेचा। फरारेचा। का फेरारेचा? हा, तमार विचार छ नी। विचार छ करतानी। हाव। हो। कारण दोई जणारो रे विचार बाईये, करो सुखेरो संसार। एकमेकेरो रे दो विचार बाईये, करो सुखेरो संसार। पति देवतारो देख जलमेरो साथी। बोल, बोला। घरेरी शोभा सोप दिनो तारे हाती। वा, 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 वा। आछे देऊ घरे मा संस्कार। बाईये, करो सुखेरो संसार। हा, हा। बाईये, करो सुखेरो संसार। काय गोर काका? वन मार काकी जतान मेल मेलीच घरती। ई देख। तू लोकुम जारोची। जारोची। मारो कळजो धडधड करच। तू आरामेती जायस। तू चार लोकुम जारोची। जारू जरा समाळन रेस। जरा मस्त रे राणा आहेस। हाव। एका काही वेगो? काही? गामेर पटल्या। पटल्या। गामेर पटल्या पण मांडो राजभ्या। वा वा। गामेर पटल्या पण मांडो। वा वा। एवढी पटल्या आचोच भेन काही। एवढी एक नंबरच। आतेर पटल्या घणो आचोच। हाव। पटल्या, सरपंच, उपसरपंच, एक नंबर। मेंबर, सदस्य, ये घणे आचेच करन मन बापू कालेनच के दिनोच। केदनो, केदनो। ये तांडो घणो आचोच के लागो। हावनी। हो। पण हमार समोर पटल्यार वात केरेचा। हा, आपणे समोर। पटरीर पर केस, वर मतला। एवढी मत केस। पटल्या पण मांडो। मांडो, मांडो। पटल्या के लागो भा, जे काई जेर जेर घरेवाळी सामळती विय। हा, वो एकड़ीर बाजून उभे जाव के लागो लाईनीती। उनुन लाव के लागो बलान, जे घरेवाळी सामळते विय, वोन एक लाईनेन हुब करो। हाव। अन जे काई न सामळतो विय, वो एक लाईनेन हुब रो के लागो। एकड़ीती हुब करो के लागो। शाबास। अब हमार राज भिया सरीको आयो। आयो। वो घरेवाळी सामळेवाळी लाईनेन हुबरगो। हुबरगो। बजरंग मामा आयो, वो ई वोर लारती हुबरगो। मार पामणो आयो, वोर लारती हुबरगो। से एक सारी तांडोच लागो उंदुर लाईने। राज भिया सेर आंगड़ी हुबो करन सारी तांडो वोर लार हुबरगो। हुबरगे, हुबरगे। अब येन मालम रेणु नी, येन कळणु नी जरा खांड। वा। ई के लागो, हो, मन मार घरेवाळ घरती जतान मेलीच के लागो। हव। अन म वोरोज सांभळू छु। वोरोज सांभळू। हा, म कोनी भराळो के लागो एक गर्देर मही। हा, मार। ई बहादर एकलो एक लाईन तयार कीदो। कीदो। ई पेशंट एक लाईनेन हुबरणो। हुबरणो। अनु अन पटल्या उचेती आलाव शिंग कळणू। कळणू। बाबरावेन टेजे पर वठान लाव रे। आजो के लागो एवढी। जे बाबूराव आरडाया जोरे वापस। वर हार घालन स्वागत करे रे नी पटल्यान। हा, येन मारो कुठच काय गो? येन वाटो आब मार काई खरो छे। छे नी। ई जभा आरडान मोठो। असो रो रो। कये कैलास मामा सरीक, मार पामणे सरीक, गजभाऊ सरीक चार दी लोक गे। अरे तू बापू रोरोचीच का कला? वठाय ना। वठाय। अन लान मेल दिने स्टेजे पर। मेल दिने। अभी पटल्या कन जान हुबरगो, गचप रे रो कोनी नी। हा, हा। येर शेंबडो पातळो वेस तर रो रो। रो रो। अब रो रो जना येन पटल्या के लागो, ए। अरे तू रोरोची का? रोरोची का? अरे हमणेन तरी के लागो, काई योगच बापू? अरे तार कवडा सत्कार छ के लागो आता। हा। अन तू रोरोची। काई रो रे? का वेंडे दाखल रोरोची? हा वा। काई केस बापू के लागो तोन, दोई हातेती माथो खजारो। जुए पड गीस काई माथे? काई केस के लागो बापू तोन। हा वा। मार घरेवाळा केती के लागो मन घरती, इदे गर्दे मत भरायस। कती मत भरायस, तारो सत्यानाश के लागो सांभळेवाळा। हात टांग टूट जाय करे, गर्दे मत भरायस करन केती के लागो। वा। करन म वजान तारोस। अरे तू तो चकेती जास्त छी के लागो घरेवाळी सांभळेवाळो पछ। अरे येन कुळ लाय केला टेजे पटा हेट फेको रे। वा। जो हानू नव दोई जणा रो रे विचार। बाई कारो सुजरो संसार। ए भिया। दोई जणा रो रे विचार बाई कारो सुजरो संसार। घरे माही जरी विया सासू ससरा। बोल, बोल। उन्हूर मत कर गोरी बाई कसर। हा, हा। जसो जोडच हंसी हंसार बाई कारो सुगेरो संसार। हा, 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 रोई जरा। अरे बाई कारो सुगेरो संसार। घरे माही जरी विया सासू ससर। बोल, बोल। उन्हूर मत कर गोरी बाई कसर। वा, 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 वा। जसो जोडच हंसी हंसार। बाई कारो सुगेरो संसार। बोल रे तुला। गोरी दारो गरज विचार बाई कारो सुगेरो संसार। हा। काई केला? घरे माही जरी विय सासू ससर। हो। उनुर मत कर बोढी बाई कसर। हा। जसो जोडच हंसी हंसार। हा। बाईये। करो सुकेरो संसार। सुकेरो संसार करा। जरूर। हो। जसो घरेर माई सासू ससरेन याडी बाप माना, जठा ताणी घरेर माई छ वठा ताणी। एक जर चले गे नी, याडी आणि बापेर आस महान मूर्ती छ। तमेन म 2 मिनिटेर माई केन वताळू। कुण दिनोची भजने बद्दल आई देन की? हा, राधा बाबुराव राठोड, रेवाळ ढोकमाळ तांडा, तमार दोई जणारो, वा, हमारो काई? उनुरो। म कला हमारो तो छज, पण हमारे राधाताई आणि बाबुराव भाऊ राठोड, रेवाळ ढोकमाळ तांडा, येनुरो। मन रवि भाऊ के लागो बापू। केरो विचार रेणु, तमारो क हमारो? हमारो। हा। वा, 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 वा। तमार जर हानु आशीर्वाद रोनी हमेन, हम तो गच विचार रखाडाचा पछ। हानु काई लालान दिने तो घणे विचार पक्को करसो। हो, हा। हमारे राधाताई बाबुराव भाऊरे सामती हमार दोई जणारो हानुच विचार रेणु। अन उनुरो भी हानुच रेणु, उनुरो संसारेर माई भगवान। आनंद भरभराट देऊ करन, पुरेच छ काई वतरा, पुरेच छ नी? 501 रुपया देणगी, धन्यवाद। 520 रुपया। मामा, 520 रुपया गीत काई छ? काई गीत? मन जसे नाम कनी। कृष्णा एकनाथ राठोड। हा, ये भाऊरे सामुती सुद्धा 521 रुपयार देणगी छ। हो, काई छ? हा, ई केवाळ छुनी, मार भी ध्याने वैच। पण ई दर्शक लेट कानी, ई काई वेगो, तो येर बादे म ऊ कई दुसू। कारण, हो, अशा प्रकारे ते हमारे कृष्णा भाऊरे सामुती सुद्धा 501 रुपयार देणगी छ। ई लिस्ट छ काय रे भया? लिस्ट छ ई वाचेर? कद के मेले छ? हा, मामा क, ई लिस्ट वाच पहिले। एकनाथ श्रीराम राठोड येनु सामती 51 रुपया, भैया राठोड कनकवाडी तांडा येनु सामती 51 रुपया, तेजस दिलीप राठोड येनु सामती 51 रुपया, धर्मा दलसिंग राठोड येनु सामती 21 रुपया, कार्तिक पवार पुणेकर येनु सामती 21 रुपया, परमेश्वर आडे पुणेकर येनु सामती 11 रुपया, कृष्णा एकनाथ राठोड येनु सामती 520 रुपया। हा, के दे, ओर हेटाजी। खुडगे के? ओरे सातोसात कमलबाई सोपान आडे येनु सामती 21 रुपया, सोपान सीताराम आडे येनु सामती 21 रुपया, पारुबाई रासू जाधव येनु सामती 51 रुपया, अंकुश रासू जाधव येनु सामती 51 रुपया, सकुबाई रामा आडे येनु सामती 51 रुपया आणि माणिक रामा आडे येनु सामती सुद्धा 51 रुपयारो बहुमान आयच। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हमार कृष्णा भाऊरो ऑफर आईच की भा, पती मारो जाय देनी कती। वा। ई भजन बोलणू करतानी तरी बोलू छु। अन जेर जेर पती पर भाव रखाडा भेन गई। हावनी। पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। आब बी पती छ मामा। हावनी। पती छ। ये बी पती छ। ये पती छ। ये पत्नी छ। ये पत्नी छ। पण ये पती छ, ये पत्नी छ, कोण ये पती निस्ता छिया उखळायरच कर नाकी छ। हा, काई कमी छेनी। हो। कारण पोराना